నా యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం ఆదివారం రోజు ఏకాదశితో కూడుకున్న తిథి కనుక ఈ ఆదివారం రోజు ఏకాదశి తిథి శ్రీ మహావిష్ణువుకు ప్రీతిపాత్రమైన తిథి కనుక ఈ ఏకాదశి రోజు విష్ణు సహస్రనామం కానీ విష్ణు అష్టోత్తర శతనామం కానీ విష్ణు యొక్క అష్టకం కానీ చదివితే అఖండ ఐశ్వర్యంతో పాటు అనారోగ్య సమస్యలు సర్వబాధ వినుర్ముక్తి కలుగుతుంది కనుక ఏకాదశి రోజు విష్ణు అష్టకాన్ని పారాయణ చేసి శ్రీ మహావిష్ణువు యొక్క అనుగ్రహానికి పాత్రులవుదాం విష్ణు అష్టకం విష్ణు విశాల పద్మనేత్రం విభాంతమీషాంభుజయోని పూజితం సనాతనం సమ్మతితశోధితం పరం पुं मांसमद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतानुजमद्यं नमामि लक्ष्मीशमहं महन्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रामुख्यवन्द्यं जगदादिदेवम् किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवम् सन्ततमानतोऽस्मिः भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः श्रीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितां सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुराशेरभितस्फुरन्तम् विहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनावमुच्चे विगेशितं के केशिनीसूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्नमादारमहाश्रयं परम् परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुम्भुवो वारमनन्तविग्रं स्वस्ति कृताक्ष्मपरमीडितोऽस्मि नमोऽस्तेऽस्तु नाता वरप्रदायिन् नमोऽस्तु ते किं करोस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्ग्रे नमो नमः स्वचरणं प्रपत्ते विष्णाष्टकमिदं पुण्यं यपटे भक्तितो नर सर्वपापविनोरुमुक्तो विष्णुलोकं स गच्छति